हन। हल्दी। सुन ना भाई। हाँ। तोर भांटो ला मैं हा आज कुकरी मंगाहूँ, कुकरी खाबे? हाँ, कुकरी खाबो ना। खाबे ना? हाँ। कोई जलही ते जली जाए, हमला का करना हे। अइसे भी खा खा के हम मोटात नहीं हन। देखा ना कतना सुंदर स्मार्ट, काकरो असन भैंसी। हो नहीं? हाँ, हाँ। अउ तोर भांटो मोर से कतका मया करथे तेला ते जानतेच हस। अच्छा सुन ना, तोर भांटो ला कुछु मंगाए खाबे का रे? भांटो ना, हाँ। हमर दू झन बर एक एक पाव कहि दो ना रे। हाँ, हाँ। एक एक पाव अउ मंगा देना। वाह, ते बोल ना भाई, मैं तो तोर ले कुछ भी कर सकत हूँ, हाँ, हाँ। काकरो से ठेंगा, घर में काम बुता करवा। मोर बात अलग हे, मोर कहना कोई टाल सकथे, अइसे हो ही नहीं सके। हाँ, हाँ। रुक, मैं अभी लगात हूँ भांटो ला। हाँ, मोला सुनाथे। ए रवि। हाँ दीदी। आ तो भाई। कहाँ के दीदी? आज जानथस? का चीज? का साग रांधे हन? का चीज? रांधे नहीं रे, रांधबो कथों। अच्छा, रांधबे। हाँ। वो का हे ना, खड़ा मसाला ला देतेस कथों। खड़ा मसाला? त का करबे खड़ा मसाला ला? अरे, आज तो जीजा ना हमर पार रही, त मोला बोले हे, हाँ। 1 किलो बकरा लाबो, हमर तीनों झन बर हो जाही कहिके। तो दीदी भाई खाबो अउ जीजा ल थोड़कन देबो। आज तो हमर पार नहीं रे, हमर मन चल ना, तो ठीक हे, त मोला लेकिन जादा देबे दीदी, मैं जादा खाथों। अरे खा लेबे रे, खा लेबे। हाँ। तोर दीदी हा खाते पीते घर के हरे, यहाँ देखा तो खा खा के भोगा गे। काकरो असन हाड़ा थोड़ी रही। हाँ दीदी। अरे, लुचकी बरोबर, खपरी बरोबर, मंगइया बरोबर थोड़ी दिखत हे। देखत हस ना, ए दे, का बाल बाल ला कलर करवाइस हे, हमला कतका मया करथे रे, हम जानबो। हाँ दीदी। त, त? ले, त ना खड़ा मसाला ला देबे। हाँ दीदी, हाँ। खाबे? हाँ। हाँ दीदी। बोकरा खाहूँ कहत रहे, वो दू पीस बे रवि। हाँ भैया। दू पीस बचा देबे मोरो बर। हाँ। मोला बन चला, मोरे भाई हो गए, ते चल घर में आ। No, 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 no. हाँ, मैं तब भी जाओ, हाँ। अब बढ़िया। हाँ, हाँ, वे तो अभी अरे, छोड़ ना रे भाई। अरे, रे, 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 रे। अरे, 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 रुक जा। तुम्हारा ऐसे, अरे, रुक जा। अरे, चुप रहो। मैं रांधूँ, मैं रांधूँ। अरे। मैं मंगा, मैं रांधूँ। अरे, अरे, दीदी, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। ए, ऊपर जा। रुक जा, रुक जा, ऊपर जा। ए, दे। ए, हाँ। ते ही करस ना। हाँ, हाँ, हाँ। अब देख लो, हाँ। एक तरफ बुलडोजर हे तोर बहिनी, हाँ। अउ एक तरफ लुचकी, हाँ, हाँ। अउ एक तरफ ते ओकर भाई हे, हाँ। ते ओकर, हाँ। हे ना? हाँ। अब देखत रहो, हाँ। दोनों झन में हाँ। जंगी मुकाबला काकर होथे। हाँ। अउ मैं हर रेफरी निर्णायक हों, हाँ। मैं पुरस्कार दूहूँ। एमे 1 किलो बोकरा हे, जेन जीतही ते लेगही। हाँ, वन, टू, थ्री। खींच दीदी, खींच, खींच दीदी। आय। तोला बोकरा मंगा रहे हों कि बोकरा के खड़ी ले मंगा रहे हों? नहीं, एला मैं तोला कुकरी मंगा रहे हों, तो देखो, दिखा तो क्या है? एला मैं दफड़ा छवाहूँ, तब बीच में लफड़ा होही कि नहीं, एला मैं खड़री लाहूँ। तुंहर ऐसी तैसी हो, खाए बर साले मांस, मछली, मटन रोज खात हो, रोज पियत हो, हैं? जा रे साले हो, तुमन भुजिया खा डलहू। जाओ दोनों भाई जाओ बा। चल ते तोर घर जा, चल ते तोर घर जा। चल, चल, चल ना बा। चल तो मत। अब तो बताओ तो मजा ला देखबे। हाँ तो साले इकर मन के खवई पियई, एक झन ला लाम बुलडोजर ला, ये 2.5 कुंटल के रहिसे, ले दे के 75 किलो ये होइसे। अब एक झन ह के झाटी दिखत हे, झीटी गाड़ी, ले दे के वो नॉर्मल होइसे। साले खाए पिए के ला देखथे, मैं आत हों साले बस्ती डहन ले। अबे, भांटो लगथे, हमर दीदी मन के टेंशन में नहीं, काड़ी कचरा धर के आ गे हे बे। आय? ये काय भैया? हैं? अरे कुछ भी रहा, का करना है, फेंक ना यार। अरे, इखर झगड़ा में लगथे, मन भूखा रहिथे मन भैया। हाँ, हाँ। फेंक ला यार। चल। दीदी। काय भाई? का करे दीदी? ए रे, मुरकू बना हे, तेल पलटी करत रहे हों। हाँ, तो दीदी, मोला एक ठो बात बताना रहिसे तोला। का बात रे? अरे मैं ना आत रहेंव ना, तो मोला ना, ओ हवय नहीं, भाई, गुलशन भाई, हाँ, ओखर हाँ। मोर बनथे। लुचकी भाई? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। तो ओही ना बतात रहिसे मोला, हाँ। कि ना, ये भांटो हा मोर आथे दीदी ला तो पैसा वैसा देथे, अउ खाए पिए के सामान लाथे, सेव मुसब्बी, हाँ, सब सामान लाथे, अउ हमला पता नहीं चला दीदी। अच्छा, हाँ। सुन ना भाई, हाँ। वो पुचकी सन भले नी गोठिया, ते नी गोठिया, हाँ। लेकिन ओकर भाई हे नी गुलशन, हाँ, हाँ। तेकर सन बने तालमेल में रखे कर, हाँ। काबर ना उही अच्छा बता सकत होही बात ला। हाँ। ठीक हे? हाँ। अउ आन दे तोर जीजा ला, हाँ। तब मैं बताहूँ। आज तो ना, हाँ। बताहूँ ना, हाँ। इधर रही। अच्छा बताबे दीदी, छोड़बे मत दीदी। बताहूँ, बताहूँ, तो कपड़ा घलोक लेवाहूँ अउ महूँ, हाँ। शॉपिंग करहूँ, ते टेंशन हाँ, झन ले। मैं जात हूँ, पोल पाहूँ तो बताहूँ। अउ ओकर से ना बने गोठ बात करके रखे कर भाई। हाँ, हाँ, ठीक हे? हाँ, हाँ, हाँ। हाँ। कहा रे लुचकी, कहात होबे, मोर बात ह कइसे जानही कहिके। अरे, महूँ सटका रखे हूँ, सटका। तोर सब्बो बात ह मोर डहर आथे। दीदी वो, काय रे? एक ठो बात बतात हूँ तोला। का बात भाई? वो रवि हे ना, रवि? हाँ, हाँ, वो भैंसी के भाई। हाँ, ओकर मोर मस्त जमथे। अइसे? वो ह पूरा मोला बतात रहिसे। का चीज रे? भाटो हे ना, हाँ। ओकर बर आनी बानी के सामान लेके आथे, खाए पिए के चीज लेके आथे, पैसा मन ला धराथे कहिके। अउ कहात रहिस कहिथे भाटो ह कि तोला ज्यादा मया नइ करे, ओला ज्यादा मया करथे कहिके। उसने कहात रहिस? उसने कहात रहिस दीदी। मोला भी लगथे भाई, तो भाटो ना आजकल ना एको कन मोर संसो नइ करत हे, ना फिकर नइ करत हे। देख ना रे, कब के बतात हों मोर पाउडर खतम होगे करके, वो नइ लात हे भाई। हाँ। सुन ना भाई, अउ कुछु कहात रहिसे? अउ कुछु नइ कहात रहिसे, लेकिन त भाटो ल झन बताबे। नइ बतांव भाई, त बनेच करे हस रे। सुन ना, ओ भैंसी सन नइ गोठिया, त मत गोठिया, त मुंह म कीरा पड़ जाथे कर। पर ना, ओ रवि टूरा नइ हे, मोला भी बने लगथे, सीधवा लगथे बिचारा, त मैं का करों, ओ भैंसी करन नइ गोठियांव ओकर साथ। ते ना, ओला कुछु खवा पिया के ना, हमर डहन रखे रबे। हाँ। काबर कुछु बात बात रही त उही त हमन ला बता सकथे, है नी? हाँ। त का हे, ओला हमन ह ना ओकर पीछे म चौकीदार जइसे लगा के रखबो। हाँ, हाँ, हाँ। अउ ना, सुन ना, एक आध कन ओला बोल दे का, तो फटवा पुराना वाला कपड़ा उपड़ा है नी, वो हुलते दे देबे ना रे। खुश हो जाही तोरो से। खुश हो जाही, हाँ। अउ आन दे रे तोर भांटो ल आज रे। हाँ। मैं ह ना पक्का आज ना हमन होटल जाबो खाना खाए बर। हाँ, हाँ, हाँ। तैयार रह। बिरयानी, बिरयानी खाबो, बिरयानी। अरे ते बिरयानी ते जे खाहूं कबे तेला खवाहूं भाई, ते मोर भाई, चिंता मत कर। हाँ, हाँ। आन दे। ले मैं जात हूँ। हाँ, हाँ, ले जा। ये साले देखत देखत आत हे, एकरे पइसा त नो हे। ए, आत हंव। काय पूछा करत हस? पानी कानी धरत रहे जी। अब ये कैसन एकदम खुश हो गया, काम मिल गए तो। अरे पगली, बहुत खुशी की बात है। इसमें खुश रखो नहीं जी, माहौल एकदम अच्छा लगथे सही। कहूँ इसने मुस्कात रहिथस नहीं बुलडोजर, तो माहौल अच्छा लगथे कहूँ की। मोर मुस्कान में ही तो ते फंसे है। ये सुन ना, ये चल ना अंदर में चल ना। अंदर में चल ना। ये देखा, बैठ ना। बैठो, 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 बैठो। सुन ना जी। अरे, ये देखा ना। एकदम खुश हो, का बात है? ये सुन ना, ये आह दे पैसा पाहूं। हाँ? देख के लुचकी सुने मत। देख ले, देख ले, देख ले। नहीं सुनत हे? नहीं सुनत हे। 500, यहू 5 के नोट, यहू 5 के नोट, ये म सब 200-200 हे, बाकी सब 100-100 के, बीच में चिल्हर रहा ना। टोटल ना 7000 हे पैसा, 7000। केदे का? अरे पैसा बांटो, बांटो। अरे, ये धर ना। देख, ते भागे गले भाग, भागे गले भाग। अरे, का भगात हे जी? वो भाई ताय। हाँ? भाई ताय, का होगे जान? ओ, ले बतला दे। तोर जीजा ना, पैसा पैस ले, तेल मन लाग देवत हे बे। अलमारी वगैरह में जब पैसा ला लाग करके रख दिया अलमारी में। सुनो जी, ओए। 7000 रुपया ते कहाँ पाए जी? वाह, सुन ना, मैं बस्ती डहर ले आत रहे हूँ ना, त रास्ता में 7000 रुपया पड़े रहिस हे, लेकिन मोला वो पैसा ह सक जाथे, वो चंदवा नहीं है, चंदवा, हाँ, चंदवा। बर्मन किथे, हाँ, हाँ, हाँ। ते हा ऐसे कोन जनी काला खोजत रहिस, त फिर मोला डाउट हे, वो पैसा चंदवा के आय, ऐसे लगथे, समझ गे? काकरो रहा, हमला का का करे बर हम पा गुलशन भैया, हैं? गुलशन भैया, उठ, उठ, उठ। काय रे? एक तो बात बतात हूँ तोला। वो हमर जीजा हे ना, जीजा। हाँ, हाँ। वही ना, 7000 पैसा पाए, 7000। 7000 पैसा पाए। अबे। हाँ। आज फेर भाटो कना। चल ठीक हे, ले मिलत हन, थोड़ा देर में आत हवे। टाइम में आवे। थोड़ा टाइम में आत हूँ ना, फ्रेश फ्रेश होके। हाँ भाई। हाँ, हाँ। दीदी बताना चाहिए बात ना। दीदी, वो, आ तो, आ तो, आ तो। अरे। आ तो। अरे, का रे? वो काय बताना रे? बैठ, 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 बैठ। का होगे? भाटो हा 7000 पाए किथे। हाँ? 7000। 7000? हाँ, मोला पूरा बताइस हे रवि हा। रवि हा? हाँ, अभी चाय बीस बताए बर भाटो 7000 पाए हे कहिके। त मैं केहेंव तोला बता देत हूँ कहिके। देखे, जब वो 7000 पाइस हे, त आधा पैसा मोरो तो हरे। हाँ, हाँ, मोला अभी तक नहीं बताया ना, मोला नहीं दे। मैं बता दूँ का मजा ला। दीदी। हाँ। अरे ते 1000 रख ले, 500 का। तो कैसे ओमे मोर भी हिस्सा हवे? हाँ, हाँ, हाँ। इहाँ कैसे हर चीज आधा हाँ, कैसे हमर दीदी हगला मारही, चल तो हमू देखथन। ते भाई, ते बता, मैं एक झन जावत हूँ। कैसे नहीं दियो पैसा ला? कैसे? हाँ, एती आ। तुम दोनों एती आओ। का हे? का होगे? काय तोर फिर? तोला शरम आथे कि नहीं, एक आध कन का तू, हाँ? शरम? शरम के का बात हे? या तो मैं बुलडोजर कर डाले ना मोर खाना पीना हा। ओकर डरा, ककरो डरा हे। ए पैसा हा आधा मोर हरे के नोहे, तेला बता। आय? ए पैसा हा आधा मोर हरे के नोहे। हाँ, अब एती आते हैं। ये ले। आय? आय, ए बता ते हा, हाँ। ए पैसा जेला धरा हस ते हा, हाँ। कहीं जब चोरी वोरी करे बर गे रहेस का? अरे नहीं, सब, अरे दादा, वैसा नोहे, वो आत रहेंव ना बस्ती डहन ले, हाँ। त वो पैसा ला मैं पाए हूँ। कहाँ? अरे गली में पाए हूँ, हाँ, लेकिन फिर मैं जैसे पैसा पा के जेब में धरे हूँ ना, हाँ। त वो डहन ले वो चंदवा हा, वो यानी काला खोजत खोजत आत रहिसे, ये बात ला चुपचाप रखो, तुमन जैसे भी करना हे, तुमन कुछ कर लो, मैं कन थोड़ा बस्ती डहन ले आत हूँ। 3500 मोला दे। ले लो, तुमन ले लो, मैं कन बस्ती डहन ले आत हूँ। नहीं देव मैं, हाँ, नहीं देव। काबर नहीं देबे? काबर दुहूँ? काबर नहीं देबे? काबर दुहूँ? मोर आदमी के हक हवे। मोर आदमी, मोर आदमी के मेहनत के ना, ओ पैसा ना। अरे। ना तोर ततना मोर 3500 तो मोला पास। सुन, मेहनत के पैसा ला आधा आधा करथे, एला तो पाए हे, पाए पैसा हे, मोला लाके दिसे, यानी कि मोर पैसा हे। तोला मया करतिस त तोला देतिस, मोला मया करथे त मोला दे, नहीं देव जा। अरे भैंसी, ते मोला नहीं देबे रे, रुक तोर मजा ल बतात हों। अगर वो पैसा मोर हाथ में नहीं हे, त तोरो हाथ में नहीं रहन दों रे। मोरो नाम पायल हे, रुक बतात हों तोर मजा ला। ए, चंदू भैया, हाँ। तोरेच कन आत रहे हों। देख, एक तो ऐसे मोर दिमाग खराब हे, तुम्हार पैसा वैसा गंवा गे हवय, मोर दिमाग अच्छा नहीं लगा। ओच बात बतात रहे हों। कैसे, कैसे, का होगे पायल बहिनी? अरे, हाँ। अभी तो पैसा गंवाए हे, कतना पैसा गंवाए हे? 7000, हाँ। 7000 ही नहीं। तोला कैसे पता चला तो? हमर घर के वो हवे नहीं हमर सउत। हाँ। आय हमर भैंसी। हाँ। तेला त हमर आदमी जाके धरा हे, तो पैसा मोर आदमी पाइस हे। पाए हे ना? हाँ। चल, चल, ठीक, त अच्छा करे बहिनी, मैं ओकर में जाके ले लूँ। मैं जान सोचे भाई, बेईमानी करके का मतलब, एक ही गाँव में रहना। बढ़िया, बढ़िया हे। तेकर सेती तोला ना, तोला देहा कुछ खर्चा पानी। हाँ भाई, हाँ। अच्छा करे, चल, हाँ, चल, चल, ठीक, ठीक, हाँ। कोनो घर में नहीं हो का वो? काय का? एती आ। दे निकाल मोर पैसा ला। का तोर पैसा बा? का पैसा? बला तो पायल। हाँ। एती आ। आई, आई तो भैया, चलो भैया। हाँ, ए पैसा मोर पाए ना। हाँ, हाँ, इधर हे, ये पाए पैसा ला। अगर मोर पैसा नहीं दिए, तो देख, ये गवाही बोलो कहाँ से? तो डौको अंदर हो जी, ओकर डौका होगे, का होगे? हाँ, तो पैसा ला मोर तुरंत ला। मैं नहीं पाऊंगा पता। 10,000 का 20,000 वो फंसा दूं, तो सोच ले। और तोर को सीरियल फंसाओ। पाए पैसा नहीं पूरा, जल्दी ला। लात होगा। जल्दी ला। देखे, मैं केहेंव ना भैया तोला। हाँ, हाँ, अच्छा करे बहिनी, बढ़िया करे। हाँ। ला, ला, जल्दी ला। दे, गिन लेथंव मैं पहली पूरा। पूरा हवय। ए, पायल, हाँ अच्छा भैया। बताए हे। हाँ। ए ले, 500 मोर तरफ से रख बहिनी। अच्छा, हाँ। हाँ, ले, ठीक, ठीक बहिनी, हाँ। हाँ, हाँ, हाँ। तोर आँखी नहीं फूट गे रे, अउ पटपटही नहीं तो लुचकी नहीं तो, आए पैसा ला पूरा देवा देस ते, हाँ। एकरे सेती कहा आधा दे दे, ए, सुनो तो, वो चंदवा आए रहिस का? आए रहिस हे, ए दे, एकरे करमात्मा ते। लेके पैसा वापस लेके। लेके पैसा बर आए रहिस हे। तुहर ऐसी तैसी हो, तुहर मन के कारण ना, एक ठन नानचुक बात हे साले ला, पूरा गांव भर ढिंढोरा पीट जात हो, हैं? मैं मर गया हूँ साले ला, एक ठन बात हे तुहर कारण नहीं पचे, तुहर ऐसी तैसी मरो साले हो। आधा दे देते तो एक दिन नहीं देखे रहते। हैं? ये तो जी छुट्टी ने लुचकी हा, अउ तहूँ उसने हस। अबे! भाटो चाउमीन दबात हे अकेला, अकेला। अकेला हे। सुन ना। हाँ। चल ना मांगबो बे। हाँ। चल। भाटो। पैसा लुकाथस गा, एकदम का छीन थोड़ी लेबो, हाँ ना? काय? दे ना, खवा ना हमन ला भी। चलो, रास्ता नापव। नहीं खवास ना? रास्ता नापव बे। नहीं खवास ना? भागो यहाँ ले। दीदी ल बताहूँ, देखबे। चल भाग। जीजा, मैं ठीक नहीं होही। चल भाग बे। चल रे, जा तो। दीदी, दीदी। काय रे? देख, मतलब बोले रहेंव ना कि बड़े दीदी ला जीजा ज्यादा मया करथे कहिके। हाँ। आज ओकर बर चाउमीन बनावत हे, अपन आँखी में देख के आत हँव मैं। तो जीजा हरे? हाँ। वो लुचकी बर? हाँ। चाउमीन बनात हे? हाँ। अच्छा, तोला चाउमीन खवाही, काजू किशमिश खवाही, तब्बो हाड़ा खड़ा रही रे। तो खाना का चाउमीन? मोला खाना चाउमीन। चल, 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 आज तो ओला देखबे, ओकर का गति करहूँ तेला। चल। ए दीदी। काय भाई? भाटो हे ना? हाँ। ओ छोटके दीदी बर। हाँ। चाउमीन बनवात हे। ओ भैंसी बर रे? हाँ। ओ खवा खवा, ओ भैंसी करवाही, हाँ? त? ते देखे तो बना के अभी चे देखो, दुकान में एकदम खड़े बकायदा चाउमीन बनवात हे ओकर बर। देखे तो कर। रुक रे। तोला भी चाउमीन खाना हे ना? हाँ, खाना हे। चल मोर साथ। चल। चल। चला, आ। बनवा रे चाउमीन। कतका कस बनवा हस? काकर काकर बर बनवा हस? बता ना मोला। हैं? मैं मोर बर बनवा हूँ। अउ काकर बर नी बनवा हस? अउ काकर बर बनवा हूँ? अउ मोर बर नी बनवा हस? तोर बर तो कमी हे, चाउमीन खतम हो जाही। अच्छा, ओ लुचकी बर पूरी? अच्छा, ये बता, हैं? खा डरे दोनों के चाउमीन ला? अरे? अरे, ते कहाँ कइसे बोलत हस? खा ले चाउमीन ठीक हे, हम तो अभी आके देखत हन, सबो तोर बर बना के लेगत रहिसे। अबे, साले! ते चुप रह, तोर ऐसी तैसी हुल खा ले। अतना सारा खा डरे, तभो तो कम पड़े हे। दे गा, हमू ल दे, हम झाई भी दे चाउमीन। हमू ल दे गा, हमू ल दे। पहली मोला देबे, बता दे हो। मैं पहली, हमू ल दे गा। दे दे रे भाई। पहली मोला देबे, दे, दे। सबसे पहली मैं आहूँ। हट, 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 दे, हट, हट, हट। साले डौका ल मार डरही रे। चल, सीधा हम पहली आहन। मार, मार डरबे। मोर बात पे आ, समझे? ले दे गा, दे गा, दे गा। मोला दे, अब मोर खाए घलो दे। पहली मोला दे, मैं पहली आहूँ। मैं पहली आहूँ, देखेस नहीं गा? ते देखे वाले बात मत कर, बहू बन के पहली मैं आहूँ, मोर बाद ही आइसे। हाँ, दे। अउ दे, ले, बोझ ले रे, बोझ ले। हाड़ा तास के, हाँ, बोझ ले बने। खाबो रे, खाए असन खाबो। हमर आदमी लेवात हे, खाबो। हाँ, हमरो आदमी लेवात रे। दे गा, दे, दे गा, दे। आनी बानी का तो। ले भाई, खा रे। ए भाई, ओ जहर होही तो जहर थोड़ा छिड़क देना। अच्छा, छिड़क देबे, मर जाए फट ले। हमला का करना हे? मारो रे, मोला सबके दुआ लगथे, तिही मारबे, रुचि नहीं के। दे गा, धर रे, धर, ए रवि, धर एला, दे, दे महूँ ल दे, दे बने, बने टमाटर सॉस मोला डार के देबे। हाँ, बने दे, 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 मुसो दे, दे, बने। ए दीदी, अब भाटो बर वो तो नहीं खात हे। ए, चुप रे। गरम लगत हे, प्लेट ला दे तो। हाँ, हो गे। अब पैसा ला कोन तुंहर बाप देही ना? ते मोर बाप कोती झन जा जी। हैं? मोर बाप कोती झन जा ना कहूँ। सुनो रे, तुंहर ऐसी की तैसी होय रे, सारा हो, तुमन अपन अपन बहिनी ल धरो अउ नौ दो 11 हो जाओ, तुमन ला साले मैं रखबे नहीं करों। अरे, ते कैसे कहाँ गोठियाथस जी? कहाँ खसकबो हमन ह? कहाँ खसकबो, कहाँ खसकबो कहिथस? 7000 पैसा ला तुमन हजम नहीं कर सके हो। हैं? मोला साले ला बर्मन कर वापस करना पड़ गे साले ला। हैं? मैं तुमन ला रख के साले कोई एक आध लाख रुपया पा दूँ तो तुमन मोर मर्डर करवा दूँ साले। निकलो साले, कोई जरूरत नहीं है आज के बाद रहे से। इसने में तो साले कतनो पैसा कमाहूँ ते नहीं पूरे रे। हैं? चलो निकलो, चल चल, खसको, खसको, खसको। ए जी, ए जी, हमर मन से गलती हो गे जी। माफ कर देना जी। अउ इसने झगड़ा लड़ाई होहू का? नहीं होन जी। हैं? नहीं होने ते कान पकड़त हन। कान पकड़त हे ना? हाँ। आज के बाद झगड़ा लड़ाई नहीं हो। नहीं हो। प्रेम से रहू। हाँ। घर दुआर परिवार सब फैमिली सब बढ़िया चलाबो। बने बने रहबो ना बहिनी। बने बने रहिबो बहिनी। हमन ना घरे तो काम करत रहेन। सही बात हे बहिनी। सुनता सलाह नहीं, तेकर सेती वो पैसा ला देन लग गे अउ हमर घर में घरो घरो दिन लड़ाई झगड़ा होथे। तुमन ला मैं माफ कर देंव। हाँ जी। अउ ये साले दू झन गोल्लर मन नहीं, खा खा कुदरत नहीं, ये मन ला तुरंत तुमन भगाओ भाई, फेर तुमन ला फेर मैं निकाल दूँ। हाँ जी। हाँ? ए रोशन। हाँ। ए कैसे रवि। काम कर भाई। हाँ दीदी। तेह ना काली जुआर सुबह कन सो उठ लेबे भाई, अउ ते घर चले जा, बाबू के तबियत खराब रथे, खेती किसानी ल कमाबे भाई, हमन दोनों बहिनी बने बने रह जाबो भाई। अउ तहू चल देबे रवि, तोर पढ़ाई पूरा हो गे नहीं, त तोर नौकरी लगही, त कोनो डहर नौकरी कर लेबे, चल देबे भाई। भैया, चल यार भाई के भगात ते हो, नहीं रहना हमन ला। अभी मत जाओ भाई, बिहनिया जाते। नहीं मन अभी, अब चल रे। अरे रुकन। ले जान दे, कहीं नहीं हो, ले चलो। चल ना, ले चलो। चल, चल, चलो घर चल, चल, चल।